एकराडिति तदपि स श्लोको अभिगीतो मरुता परिवेशारो मरुतस्यावसङ्गृहे अविचितस्य कामप्रिये विश्वे देवा सभासद विश्वचक्षुर विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात सम्बाहुभ्यां धमति सम्पतत्रयजावा भूमि जनयन्ति वैकः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। नन्दनन्दनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात्। वृषभानुजायै च विद्महे कृष्णप्रियायै च धीमहि तन्नो राधा प्रचोदयात्। हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो शुकः प्रचोदयात्। सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जै पूर्णागजातिकरवीरसालपुष्पै बिल्वप्रवाल तुलसी धर्माञ्जलिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद त्वमेवाप्तः